अब बच के रहिए दुनिया के गेंदबाज, काहे कि बिहारी बाबू वैभव सूर्यवंशी के टीम इंडिया में एंट्री लगभग तय मानल जा रहल बा। का ई छोटा डॉन आईपीएल जैसन तहलका अब इंडिया खातिर मचाई। नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज बात हो रहल बा 15 साल के ओह लड़का के जे आईपीएल में गेंदबाज लोग के दिन में तारा दिखा देले बा। अब खबर आ रहल बा कि वैभव के टीम इंडिया में मौका मिले वाला बा। बीसीसीआई वैभव सूर्यवंशी के इंडिया ए टीम में चुन लिहले बा। श्रीलंका दौरा खातिर इंडिया ए टीम के ऐलान भइल बा, जहां कप्तान बनल बारे तिलक वर्मा आ ओही टीम में शामिल बारे हमनी के बिहारी बाबू वैभव सूर्यवंशी। क्रिकेट दुनिया जानेला इंडिया ए मतलब टीम इंडिया के दरवाजा। भाई लोग, ई साधारण खिलाड़ी नइखे। आईपीएल में वैभव जौन बल्लेबाजी कइले बारे उ देख के बड़ बड़ गेंदबाजन के पसीना छूट गईल। सबसे तेज भारतीय शतक ठोक के इतिहास बना देले रहे पिछल के साल। अब सवाल बा का वैभव इंडिया टीम में आके भी ऐसने गेंदबाजन लोग के नानी याद दिला दिए का नया अवतार में दुनिया के गेंदबाज लोग के हालत खराब कर पाई हैं। हमरा तो पूरा उम्मीद बा ई बिहारी बाबू पर। हमरे न भारत के दिग्गज स्पिनर रविचंद्र अश्विन भी वैभव के तारीफ कइले बारे। अश्विन कहले कि इंडिया ए टूर वैभव खातिर सबसे बढ़िया तैयारी बा। मतलब साफ बा भाई लोग, अब टीम इंडिया दूर नइखे। आप लोग बताई का वैभव सूर्यवंशी टीम इंडिया में आके तहलका मचा दिहन, का उ अगला सुपरस्टार बन सकेला। अगर वीडियो पसंद आइल होखे तो लाइक करिह, शेयर करिह आ चैनल के सब्सक्राइब जरूर करिह। आ ई वीडियो के अपन भोजपुरिया समाज में जरूर शेयर कर दिह।